न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। नाबालिग से दुष्कर्म मामला म एक्शन मोड म हे झारखंड पुलिस। बिहनिया टीम दबिश दे के भानुप्रतापपुर उपचुनाव भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम समेत तीन लोगन ल बुलाइस थाना। ब्रह्मानंद के घर चिपकाइस नोटिस। फर्जी जाति प्रमाण पत्र मामला म पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के बहू ऋचा जोगी के बाढ़त नजर आवत हे मुश्किल। मुंगेली जिला एवं सत्र न्यायालय म लगाए गए अग्रिम जमानत याचिका ल कोर्ट ह करिस खारिज। ऋचा जोगी हाई कोर्ट के कर सकत हे रुख। छत्तीसगढ़ म मिशन 2023 ल लेके भाजपा के रणनीतिकार रायपुर अउ बिलासपुर के बाद दुर्ग म सरकार के खिलाफ करही बड़का शक्ति प्रदर्शन। 20 जनवरी के होवइया प्रदर्शन म सरकार के खिलाफ गरीब मन ल एकजुट करे के बनाए गए योजना। पीएम आवास योजना ल लेके कांग्रेस ल घेरे के ऐलान। इंद्रावती टाइगर रिजर्व बीजापुर म बाघ के कुल संख्या अब पाँच ले बढ़ के हुइस छह। ट्रैप कैमरा म इंद्रावती टाइगर रिजर्व के अंतर्गत कुछ दिन पहिली एक बाघ के मिलिस फोटो। एला डब्ल्यूआईआई टाइगर सेल देहरादून द्वारा नवा बाघ के रूप म करे गए पुष्टि। जशपुर कुनकुरी रेंज के जंगल म 5 बछर के हाथी सावक होइस घायल। वन्य प्राणी विशेषज्ञ चिकित्सक घायल सावक के करत हे इलाज। 40 हाथी के दल म से सावक कदमढाब जंगल म 15 फीट गहरा गड्ढा म गिर के हो हे घायल। बालोद गुंडरदेही थाना क्षेत्र म 17 बछर के लड़की से रेप के आइस मामला। आरोपी ह लड़की ल शादी के झांसा दे के भगा ले जाके करिस दुष्कर्म। परिजन के शिकायत म मुंगेली पथरिया निवासी आरोपी लोकेश निषाद ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर म रतनपुर के व्यापारी के थैला ले 80,000 रुपया हुइस पार। सराफा व्यापारी के उधारी चुकाए आए रतनपुर बड़ी बाजार निवासी रामलाल ताम्रकार के बस म बिलासपुर आए के बाद नेहरू चौक म ऑटो ले सदर बाजार जाए के दौरान होइस घटना। जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर म ट्रेलर के टक्कर ले जांजगीर के युवक के होइस मौत। उहें दू दोस्त हे घायल। दोस्त मन के संग खुटाघाट डैम गए बाइक सवार तीनों युवक ल लहुटत बेरा नेशनल हाईवे म तेज रफ्तार ट्रेलर ह मारिस टक्कर। ऑनलाइन सट्टा खेलवइया सटोरिया मन अब एक नवा ऐप करिस लॉन्च। महादेव बुक, रेडी अन्ना, अंबानी बुक के बाद अब फायर प्ले नाव के ऐप ले खेलाए जावत हे सट्टा। सुभाष चौक बीएसपी के मेंटेनेंस ऑफिस के खंडहर तीर पांच आरोपी ल दुर्ग छावनी पुलिस करिस गिरफ्तार। कोरबा एसपी संतोष सिंह के सख्त निर्देश के बाद यातायात संबंधी मामला ल लेके थाना चौकी प्रभारी मन करत हे ताबड़तोड़ कार्यवाही। नगर कोतवाल रूपक शर्मा ह मोटर व्हीकल एक्ट अउ शराब पी के गाड़ी चलवइया मन के ऊपर करिस कार्यवाही। बिगड़े नवाब अउ रईसजादा मन के ऊपर गिरिस गाज, शहर म मचिस हड़कंप। भानुप्रतापपुर उपचुनाव के शोर शराबा के बीच बालोद गुंडरदेही म नगर पंचायत अध्यक्ष के कुर्सी बचाए म भाजपा होइस कामयाब। अविश्वास प्रस्ताव म सोमवार के होए वोटिंग म नइ पहुंचे रहिस भाजपा के तीन पार्षद, फिर भी नगर पंचायत अध्यक्ष रानू सोनकर के होइस जीत। भाजपा समर्थित अध्यक्ष के खिलाफ भाजपा अउ कांग्रेस पार्षद मन लाए रहिन अविश्वास प्रस्ताव। बेमेतरा थाना क्षेत्र के ग्राम गांगपुर म 17 बछर के नाबालिग बालक ह अश्लील वीडियो देख के 10 बछर के मासूम नोनी ले करिस दुष्कर्म। पोल खुले के डर से हत्या कर फांसी म लटकाइस तौ। नाबालिग आरोपी ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। आरोपी ल अश्लील वीडियो देखे के रहिस लत। जांजगीर चांपा कलतरा थाना क्षेत्र के कटनई म 65 बछर के एक बुजुर्ग ह पहाड़ म फांसी लगा के करिस खुदकुशी। पेड़ म लटके मिलिस शव। मंझनिया खाना खाए के बाद घर से घूमे निकले बुजुर्ग बोटोंग डहरिया नइ लहुटिस वापस। फिलहाल मामला के जांच करत हे पुलिस। बीजापुर उसूर थाना क्षेत्र म आईईडी ब्लास्ट के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक जवान होइस घायल। घायल जवान दीपक पासवान सीआरपीएफ के 168 बटालियन म हे पोस्टेड। साथी मन घायल जवान ल पहुंचाइन अस्पताल। गलगम के जंगल म सर्चिंग करत बेरा चपेट म आए रहिस जवान। धमतरी अर्जुनी थाना क्षेत्र के ग्राम दोनर म भाई के मोबाइल नइ देहे म छोटे भाई ह करिस ओखर हत्या। मोबाइल ल लेके होए मामूली विवाद म आक्रोशित छोटे भाई ह सब्जी काटे के चाकू ले मंझला भाई के पेट म करिस ताबड़तोड़ वार। आरोपी भाई जानू ध्रुव ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर के सेंद्री ग्राम पंचायत म कमीशनखोरी के आरोप लगा के ग्रामीण मन जम के मचाइन हंगामा। केवट भवन म अहाता बनाए विधायक निधि ले कैवर्त समाज बर मिले रहिस रुपया। 10% के डिमांड बर समाज के राजकुमार केवट अउ पंचायत सचिव मुकेश शुक्ला के बीच बातचीत के ऑडियो होए रहिस वायरल। फर्जी हस्ताक्षर कर बुजुर्ग महिला के भी डकार लिहिस पेंशन। कांकेर के ठाकुर भाव सिंह कला अउ विज्ञान महाविद्यालय ग्राम चावड़ म एनएसएस कैंप म छात्र-छात्रा अउ ग्रामीण मन ल गोविंद कुमार वर्मा अउ सहायक उप निरीक्षक केजूराम रावत ह यातायात संबंधी दिहिस जानकारी अउ यातायात नियम के पालन बर करे गिस अपील। जिहां महाविद्यालय के प्राचार्य, शिक्षक-शिक्षिका अउ ग्रामीण मन रहिन उपस्थित। हॉली हार्ट स्कूल खरोरा म विज्ञान प्रदर्शनी के होइस भव्य आयोजन। होनहार छात्र-छात्रा मन शिक्षक के दिशा निर्देश म सौर मंडल, पवन चक्की, बायोगैस संयंत्र, रोबोट, मानव शरीर के संरचना, चंद्रयान परियोजना जइसे लगभग 150 मॉडल बना के करिन प्रदर्शित। सब्बो अतिथि अउ अभिभावक मन विद्यार्थी मन के मेहनत अउ लगन के करिन सराहना। रायपुर खरोरा के ग्राम बरबंदा म 28 नवंबर के गौठान म श्री शनि देव मंदिर अउ श्री कृष्ण मंदिर के मध्य ग्राम बरबंदा म श्री राम जी के मूर्ति निर्माण लगभग 10 फीट के भूमि पूजन के होइस आयोजन। गांव के सरपंच जितेंद्र पटेल अउ ग्राम बरबंदा के सचिव शिव वर्मा समेत सब्बो ग्रामवासी रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।